कि बच्ची दा जीवन सुखमय बतीत होऐ। धर्म प्रेमी बंधुओ, जिसलै अस कोई शुभ कार्य करने आं, सारे रिश्तेदारें गी कार्ड दिन्ने आं, डब्बा लेइयै मठेआई दा कार्ड भेजने आं। और परमात्मा गी कार्ड देना होऐ ते कि'यां देना? सत्संग रखाना ते समझी लैओ परमात्मा गी कार्ड पुज्जी। जेह्ड़ा डब्बा रिश्तेदारें गी दिन्ने आं ना, एह् जेह्ड़ा प्रसाद होंदा, इसी भगवान अपना डब्बा समझदा। जेह्ड़ा संगतें गी बंडने आं, उसी अपना डब्बा समझदा। और फिर आखदे, रिश्तेदारें दे कार्ड भेजेआ, परमात्मा गी की भेजेआ, ओह् केह् लगदा? सज्जनो, साढ़ा गूढ़ा रिश्तेदार उ'ऐ ऐ, पक्का, जेह्ड़ा पिछले जन्म बिच बी ऐ हा, इस जन्म बिच बी ऐ, अगले जन्म बिच बी। एह् आत्मा जेह्ड़ी ऐ ना, एह् उस सतनाम समुंदर दा कतरा ऐ, परमात्मा दी अंश ऐ। एह् अज्जै दी नेईं, परमात्मा कोला बिछड़ी दी। केईं जन्म लेई चुकियां, हर जन्म बिच जे स्त्री दा जामा मिलेआ कन्या दा, ते हर जन्म बिच पति बनाया हा। हर जन्म बिच जे पुरुष बनेआ ते उन्नै पत्नी बनाई। केईं पत्नियां बनाइयां ते केइयें पत्नियें पति बनाए। हर जन्म बाद नाता टुट्टी। अज्ज कोई पुच्छै, "तुंदे पिछले जन्म बिच किन्ने पुत्तर हे, घर आह्ला कु'न ऐ?" कोई याद नेईं। धर्म प्रेमी बंधुओ, जिसलै दूआ जन्म होंदा ते पिछला जन्म भुल्ली जंदा। एह् पक्की गल्ल ऐ कि परमात्मा दी अंश आत्मा ऐ, एह् परमात्मा गी मिलना चांह्दी। आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै जिस बेल्लै ओह्दे कन्नै मेल होई गेआ, असली पति मिली गेआ, उस बेल्लै फिर जन्म मरण कोला रैह्त होई जंदा। फिर ओह् ना मरदा बंदा ते ना जन्म लैंदा। सदा लेई एह् आत्मा सुहागन होई जंदी। जिस बेल्लै पति स्वरूप बिच परमात्मा मिली गेआ, ते फिर ऐसा पति मिली गेआ जेह्ड़ा ना जन्मदा ना मरदा। और धर्म प्रेमी बंधु, फिर गल्ल चला दी, सत्संग की करवांदे ब्याह कोला पैह्ले? इस करियै करवांदे कि परमात्मा साढ़े कारज बिच आ, साढ़ा कारज निर्विघ्न संपूर्ण होई जा, एह्दे बिच कोई विघ्न नहीं आवे। तू सर्वशक्तिमान है। ते दूआ एह् होंदा भई जिसलै सत्संग होंदा, परमात्मा दा रखाए, ते करने आह्ला कोई औंदा, उसी संत आखदे। ओह् आनियै समझांदा ऐ, ओह् समझांदा ऐ कि जीवन कि'यां जीना चाहिदा ऐ। एह् संतें कोला ते सत्संग बिच पता लगदा ऐ। एह् जीवन दे बिच चार हिस्से न, चार आश्रमें दे बिच प्रवेश करदा हर जीव। जे कोई धी होंदी ते पैह्लें सारें दी धी होंदी, नूंह् कुसै दी नेईं होंदी। पैह्लें केह् होंदी? धी होंदी। और जिस बेल्लै ब्होई जंदी ते फिर नूंह् बनी जंदी। फिर जिस बेल्लै अपने पुत्तर ब्याहदी ते फिर सस्स बनी जंदी, फिर दादी सस्स बनी। चार हिस्से बिच जीवन च उसी लग्गने। ते जे पुत्तर ऐ ते पैह्लें पुत्तर ऐ, ओह् बब्ब कुसै दा नेईं ऐ। फिर ओह् जिसलै ब्याह होया, घर पुत्तर होए, फिर बब्ब बनी गेआ, फिर बाबा बनी गेआ। पर हर परिस्थिति बिच, हर मोड़ उप्पर मुड़ना चाहिदा ऐ ते जीवन जीने दी कला सिक्खनी चाहिदी। जिस बेल्लै ब्याह होंदा ते पंत केह् करदा? पंत गाना पांदा ना, ते गाने बिच किन्नियां चीजां होंदियां? चार चीजां होंदियां। इक लोहे दा छल्ला होंदा, इक त्रामे दा मोहरी आह्ला पैसा होंदा, किश गंढी सैंती सरेआं बद्धी दी होंदी मैंत्रियै, इक कौड़ी होंदी। उंदा अर्थ ऐ, बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्याम वाले कृष्ण लाल की जय। अद्धा जीवन कुत्थै कट्टना ते सज्जनो, अद्धा कुत्थै कट्टना, 25 साल कुत्थै कट्टना। इक बूह्टा बी इक जगह दा पुट्टियै दूई जगह लाना होऐ, ओह् बी कलमाई जंदा। और धी दा इक ऐसा अनमोल रिश्ता ऐ सज्जनो, जे धी सुखी ऐ ना सौह्रै, ते मां बब्ब सुखी ऐ कदें। और धी दा इन्ना प्रेम ऐ, इन्ना पुत्तर नेईं जे करदे जिन्नियां धियां प्रेम करदे। सामने उ'नें ऐ, पर दना दी कोई गल्ल आखै मां प्यो, इ'यां उ'नेंगी मारने पौंदे कर बुरी चाल्ली दे। धर्म प्रेमी बंधु, में गल्ल करा दा हा कि चार आश्रम होंदे। पैह्ला आश्रम होंदा बाल ब्रह्मचारी आश्रम, ओह्दी आयु किन्नी होंदी? 25 साल। 25 साल बिच धी ऐ जां पुत्तर ऐ, केह्ड़े आश्रम च प्रवेश ऐ उं'दा? बाल ब्रह्मचारी आश्रम। बाल ब्रह्मचारी आश्रम च उ'नें केह् करना चाहिदा? अच्छे लोकें कोल बौह्ना चाहिदा ऐ, माता पिता दी आज्ञा दा पालन करना चाहिदा ऐ, परमात्मा दी भक्ति करनी चाहिदी। धी ने कोई ऐसा कार्य नेईं करना चाहिदा जेह्दे कन्नै ओह्दे माता पिता गी, भैन भ्राएं गी शीश निंदा करियै चलना पवै। एह् धी दा धर्म ऐ। और पुत्तर दा धर्म ऐ अच्छे लोकें दा संग करै, नशें कोला दूर रवै, माता पिता दी सेवा करै ते परमात्मा दी भक्ति। ते जे ओह् भक्ति करदा ऐ परमात्मा दी, रोज शिव जी दा जंदा ऐ, रोज जल डोलदा उप्पर, रौला पांदा होंदा सवेरै 4 बजे, "ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय", ते माता पिता गी आनियै गालीं कढदा ऐ, उं'दा अपमान करदा ऐ। सत्त जन्म बी कदें ओह् भक्ति करदा रवै, लभदा शिव जी बी हैनी। मंदर बी तां पार लांदा जे कर्म चंगे करगे। जे मंदर जागे रोज, सत्संग बी सुनगे, कम्म करगे कबत्ते, ते मंदर नेईं जे पार लांदा। ना कोई गुरु पार लाई सकदा ते ना मंदर पार लाई सकदा। पार लांदे सारे कर्म। एह् चार चीजां बत्ती दियां सनाइयां तुसें गाने बिच। इक लोहे दा छल्ला, इक त्रामे दा पैसा मोरी आह्ला, 37 सरेआं और कौड़ी। छल्ला आखदा, "बच्चू, तेरा ब्याह लगा होन, जे तू छल्ले बिच लंघी सकना ते ब्याह करी लै, नेईं लंघी सकदा ते नेईं कर, बगाने तेरी खज्जल निं करे। अग्गें तुगी 20 ऐब ने, तुगी हुन बरीकी बिच जाने पौना, तेरा गृहस्थी आश्रम च प्रवेश होआ दा ऐ। जेह्ड़ी ब्याही आंदी, उन्नै तेरे कोला मंगना किस, तेरे बरगा हक बनदा ऐ, उन्नै सस्सू सौह्रे कोला निं मंगना। जे छल्ले बिच लंघी सकना ऐ ते ब्याह करी लै।" ते त्रामे दा पैसा आखदा, जे पैसा कमाई सकना ऐ ते तां ब्याह करी लै, नेईं खर्चा देई सकदा, नेईं कमाई सकदा, ते तू ब्याह निं करेआं, बगानी धी खज्जल नेईं। ते 37 सरेआं की बद्धी जंदी? लाड़ा इक होंदा ते दिक्खने आह्ला 1000 बंदा होंदा, कुतै इसी नजर निं लग्गी जा। ओह् 37 सरेआं मैंत्री ऐ, पंत ने बद्धी दी होंदी गड्डी। कौड़ी कैह्ली बद्धी दी होंदी? कौड़ी इस करियै बद्धी दी होंदी, सज्जना, जे तू इ'नें गल्लें दा पालन नेईं कीता, उ'ऐ जेह् अपने हालात रक्खे, ते फिर तेरा कौड़ी मुल्ल पौना ई, फिर नेईं ओह् तेरी घरै आह्ली ने तेरा सम्मान करना ते नेईं ओह् धियें पुत्तरें करना। धर्म प्रेमी बंधु, पैह्ले तेरा जीवन हा जेह्ड़ा पुत्तर आह्ला हा, तुगी कोई चिंता नहीं। जे खर्चा मुक्की गेदा ऐ, सौदा मुक्की गेदा ऐ, टल्ला कुसै दा फट्टे दा ऐ, ते चिंता कुसी बब्बै गी? हून तू ब्होई आई, तू बी गृहस्थी आश्रम च प्रवेश करी लेआ ऐ। जेह्ड़ी तू ब्याही आंदी ऐ कुड़ी, उसी तू लक्ष्मी स्वरूप समझना। केह् समझना? लक्ष्मी। उसी केह् समझना? सच्चा मित्र। स्त्री जिहा मित्र भी कोई नहीं होंदा। और बड़ा अनमोल रिश्ता होंदा स्त्री पुरुष। उसी अपना मित्र समझना, उसी लक्ष्मी स्वरूप समझना। सलाहकार। धर्म प्रेमी बंधुओ, जित्थै स्त्री दा अपमान होंदा ऐ, उस घरै बिच माता लक्ष्मी भी रुस्सी जंदी ऐ, ओह् भी नहीं आंदी। स्त्री ने अपने पति गी परमेश्वर समझना चाहिए। हर बंदा चांहदा ऐ मेरे घर आह्ली सीता आंगर गै होऐ, पर आपे बी राम बनने दी लोड़ ऐ। रावण बनियै आपे बी निं शामी आवै। रावण ते सीता दा मेल निं होंदा, सीता दा राम कन्नै गै मेल होंदा ऐ। आपे बी ओह् संभलियै र'वै। स्त्रियां ते बड़े बर्त रखदियां न पति दे नां दा। चन्न चढ़ै पानी पींदियां, भावें बमार बी होन, मरी जंदियां, पर बर्त दे उप्पर अटल रौंह्दियां। बंदे ने बी कदें बर्त रक्खेआ स्त्री दा नां? बंदे दा बी बर्त ऐ। भगवान राम ने माता सीता गी ब्याहियै आंदा, उन्नै आखेआ मां सीता गी, "सीता, मेरे कोला किश मंगी लै।" उन्नै आखेआ, "मिगी भगवान विष्णु पति रूप विच लब्भी ऐ, में होर केह् मंगां?" उन्नै आखेआ, "जे तू नेईं मंगदी नी, तां बी तुगी एह् वचन दिन्ना, मी इस बर्त दा पालन करङ। केह्ड़ा बर्त? मेरे पिता ने त्रै ब्याह कीते, मेरे पिछले भी 10-10 ब्याह कीते, चार-चार ब्याह कीते, मेरे पिता ने भी त्रै ब्याह कीते। मी बर्त लैना कि मी तेरे सिवा अपने जीवन विच परा स्त्री, दूई स्त्री कोई नहीं, दूआ ब्याह नहीं करना। बड्डी गी माता समान समझन, बराबर दी भैन समान समझन, छोटी गी पुत्री समान समझन। इक राम ने प्रतिज्ञा कीती, असें राम दे आचरण पर चलना चाहिदा। एह् बंदे दा भी पत्नी व्रत ऐ। अगर घर आह्ली व्रत रखदी ऐ कि मेरा पति परमेश्वर ऐ, पतिव्रता धर्म दा पालन करदी ऐ, ओह्दे पर भगवान खुश ऐ, ओह्दी भक्ति बड़ी ऐ। आखदे, "पिप्पल पूजे, तुलसी पूजे, पूजे ठाकर द्वारे, जद तक पति ना अपना पूजे, नारी नहीं बैकुंठ सुधारे।" राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता, एक सतबैंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। माता सती अनसुईया ने शिव जी, विष्णु, ब्रह्मा जी 3-3 महीने दे पुत्र बनाइयै पालने च पाई ओड़ेआ। पतिव्रता धर्म दा पालन। धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्ते दूई अवस्था विच जेह्ड़ा दूआ आश्रम ऐ, ओह्दा नां ऐ गृहस्थी आश्रम। पैह्ला केह्ड़ा हा? बाल ब्रह्मचारी आश्रम, जेह्दी आयु 25 साल। फिर केह्ड़ा आई गेआ? गृहस्थी आश्रम। गृहस्थी आश्रम दे विच दौनें जने केह् करना चाहिदा ऐ? जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई ना, उन्नै अपनी सस्सू गी मां समझना चाहिदा, सस्स नेईं समझना। ते सस्सू ने अपनी नूंहां गी धी समझना। सौह्रे गी पिता समान समझना चाहिदा ते सौह्रे ने नूंहां गी नूंह् नेईं समझना, एह् भी मेरी पुत्री समान। सस्सू नूंहां दा प्रेम नहीं होंदा, मां धी दा प्रेम होंदा। रिश्ता बड़ा अनमोल। जेह्ड़े सस्स नूंह् जानदे ना, सस्स नूंहां गी नूंह् आखदी ते नूंह् सस्सू गी सस्स गै बनांदी, धी मां नहीं बनांदी, उत्थै क्या हाल होंदा? सज्जनो, नूंह् कदें बमार पेई दी होऐ ना, इक घड़ी पेई जा ना, इक घड़ी, ते कोई आनियै म्हल्ले दी पुच्छै, "केह् गल्ल ऐ इस कुड़ी गी, नूंहां दी गी?" ओह् बेचारी नेईं ठीक, इक घड़ी खट्टा पेई गेई। सस्स आखदी, "8 दिन होया ऐ, पुट्ठी पेदी ऐ पासै, मारा दी राज लांदी ते पेई।" ते जे धी पेई जा इक घड़ी, कोई आनियै पुच्छै, "केह् गल्ल ऐ कुड़ी गी?" एह् बेचारी ना खान ते ना पीन, ओह् सिद्धी पेई दी ते नूंह् पुट्ठी पेई दी। ओह् धी ऐ ना, इस करियै सस्सू ने भी नूंहां गी धी समझना चाहिदा ऐ। एह् भी कुसै दी धी ऐ, ते जिसलै उसी धी आह्ला प्रेम देऐ, ते नूंह् आपे गै उसी मां आखदी ऐ, दौनें हत्थें रुट्टी पकदी ऐ, इ'नें गल्लें दा पालन। केह्ड़ा रिश्ता बनाना? मां धी आह्ला रिश्ता। बड़ा अच्छा जीवन बतीत होंदा। कदें नूंह् दुखी होऐ, बमार, सस्स बी रुट्टी नहीं खंदी। ओह् इस करियै नहीं खंदी कि एह् मिगी मां दा रुतबा दित्ते दा, मां करियै आखदी ऐ। ते जे कदें सस्स बमार होई जा ते नूंह् नहीं। और सौह्रे ने भी अपनी नूंहां गी पुत्री समान समझना चाहिए। बड़ी इज्जत होंदी, बड़ी टैमा दी रुट्टी मिलदी, कोई लड़ाई नहीं लगदी। जिनें घरें विच इनें गल्लें दा पालन होंदा ना, बड़ा सुखी जीवन बतीत होंदा। एह् ब्याह दे विच गै गल्लें दा पता लगदा, जेह्ड़ा इंदे उप्पर चले। छड़ा जेह्ड़ा सना ते सुने, ओह् नहीं। धर्म प्रेमी बंधुओ, मैं आखदा नहीं, बड़ी परमात्मा दी किरपा ऐ, धियें अपने घर चली जाना ऐ, नूंहां गै सेवा करदियां। यानी माऊ बब्बा दी सेवा नूंहां करदियां, धियां अपने घरै च। ते जे उ'नेंगी बुरा भला आखे दा होऐ, उसलै ते उं'दी नेईं पेश जंदी, पर सज्जनो, जिसलै खट्टा पेई जा बंदा, ते फिर ओह् बी निं उस मन कन्नै उं'दी सेवा करदियां, की के इ'नें परस्ता ऐ। जेह्ड़ियां सस्सां ना, उ'नें बी समझ करनी चाहिदी, सस्स उं'दे लेई बी ऐ, मेरा नूंहें लेई बी ऐ, नूंहें बी उसी मां समझना ते सस्सू ने बी उसी धी समझना। और कोई मां प्यो दा ऋण नहीं चुकाई सकदा, मां प्यो दा ऋण कोई नहीं चुकाई सकदा। कुसै मां ने पुत्तर पालेआ, 4 साल दा पुत्तर हा, ओह्दी अक्ख चुब्भी गेई, डाक्टर कोल लेइयै गेई, डाक्टर ने आखेआ, डाक्टर ने कि मां, एह्दी अक्ख बेकार होई गेई, एह् नहीं बचदी। मां रोई, उ'न्नै आखेआ, "डाक्टर साहब, कुसै चाल्ली ठीक होई सकदी ऐ?" डाक्टर ने आखेआ, "नेईं होई सकदी। इक तरीका ऐ, कोई अपनी अक्ख देऐ ते में नमीं अक्ख पाई ओड़नी।" मां ने आखेआ, "मिगी पुत्तर निं काना होन देना, मेरी अक्ख डाक्टर कड्ढी लै मेरे पुत्तरै।" अपनी अक्ख देई ओड़ी, पुत्तरै गी पाई ओड़ी, पुत्तर सदाखा होई गेआ ते मां कानी होई गेई। उ'ऐ पुत्तर जिसलै जवान होआ ते मास्टर लग्गा, जिस कुड़ी कन्नै ब्याह होआ ओह् बी मास्टरेआनी, मां बुड्ढी होई। सारे संसार दे फल पकदे ते मिट्ठे होंदे, लेकिन इंसान स्वरूपी फल पकदा ते कौड़ा होंदा। बंदा बुड्ढा निं कुसै गी चंगा लगदा। जिस बेल्लै मां बुड्ढी होई, पुत्तर ब्होई गेआ, टीचर लग्गी गेआ, घरै आह्ली मास्टरेआनी, ते ओह् जेह्ड़ी मास्टरेआनी ही ना, ओह् नूंहां गी, सस्सू गी कदें मां नहीं आखदी, कानी आखदी ही, कानी। बड़ा लड़ना ओह्दे कन्नै। इक दिन आखन लगी, नूंह् बोली अपने घरै आह्ले गी लगी आखन, "1000 रपेआ में अपनी तनखाही चा देंग ते 1000 तू पा, 2000 रपेआ आश्रम दे बिच, वृद्ध आश्रम च मां गी छड्डी आ, उत्थै खर्चा देई ओड़ा कर। एह् लड़दी रौंह्दी मां तेरी कानी मेरे कन्नै।" मास्टर ने बी उ'ऐ गल्ल कीती, मां गी आखन लगा, "मां, तुगी वृद्ध आश्रम छड्डी आवां, सारे बुड्ढे न उत्थै, तेरा मन लग्गी जाना। में खर्चा उत्थै भेजी ओड़ेआ करङ तेरा, आश्रम च देई आ।" पर मां कदें कमां निं होंदी, पुत्तर गै कपुत्तर। मां ने फिर सोचेआ, मेरे करियै मेरा पुत्तर दुखी होंदा ऐ, एह् लड़दी ऐ मेरे कन्नै ते पुत्तर बी दुखी होंदा ऐ, चलो उठी जन्नी आं वृद्ध आश्रम। आखन लगी, "पुत्तर छड्डी आ।" छड्डी आया। जिसलै छड्डे दे 10 दिन होआ, इक बंदा म्हल्ले दा, ओह् आखन लगा, "मास्टर, इद्धर आ, तेरी मां कुत्थै ऐ? ओह् लब्भी निं 8-10 दिन।" आखन लगा, "में उसी वृद्ध आश्रम छड्डी, ओह् मेरे घर आह्ली कन्नै लड़दी।" मां ने पुत्तरै गी नेहा सनाए दा, "भाई, तेरी अक्ख ऐ जेह्ड़ी, में कानी कि'यां होई ही?" नेहा सनाए। उसी बंदे गी पता। उन्नै आखेआ, "मास्टर, तुगी पता ऐ तेरी मां कानी कि'यां होई ही?" आखदा, "नेईं, मां दसदी गै नेईं। ओह् आखदी, अक्ख चुब्भी ते में कानी होई गेई।" उन्नै आखेआ, "ओह्दी अक्ख निं चुब्भी, तेरी अक्ख चुब्भी ही। तूं 4 सालें दा ही, डाक्टरें जवाब देई ओड़ेआ, तेरी मां ने अपनी अक्ख दित्ती ते ओह् कानी होई, तूं तां सनक्ख।" उस मां गी वृद्ध आश्रम छड्डी आया। मां कदें कमां निं होंदी, पुत्तर कपुत्तर होई जंदे। मां फिर मां पुत्तर आह्ला। जि'यां मास्टर ने सुनेआ, उस्सै बेल्लै गेआ वृद्ध आश्रम, जाइयै मां दे चरणें हत्थ लाया, "में अग्गूं दा गलती निं करदा, में घर आह्ले गी डांटना, जे फिर बी लड़दी ऐ, में ओह्दा त्याग करी ओड़ङ, में तेरा त्याग निं करी सकदा। मां, चल घर।" जाइयै फिर ओह्दे घर आह्ली ने बी उसी किश निं आखेआ। उन्नै आखेआ, "भलिये लोके, तेरी बी मां ऐ, तेरा बी मां कन्नै प्रेम ऐ, एह् मेरी मां, तूं हून एह्दे कोल गै रौह्ना ऐ। मां मेरी बड़ी चंगी ऐ, बड़ा अच्छा जीवन बतीत।" धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै धियां पुत्तर माऊ बब्बै गी छक्कन, उं'दे दिलै च केह् होंदा? किन्ने दुखी होंदे। वाली कृष्ण लाल की जय। दौनें जीवें फिर केह् करना चाहिदा ऐ? दौनें कोई गुरु बनाना चाहिदा ऐ, नाम दा सिमरन करना चाहिदा ऐ। अपनी दस्सें नमें दी कमाई बिच्चा कुछ परमात्मा निमित्त देना चाहिदा ऐ। किन्ना देना चाहिदा ऐ? मन आखा दा 10 चाढ़ने, तुस 10 गै चाढ़ो, पंज गै चाढ़ो, कुसै दे आखने नेईं जाओ। जे चाढ़ियै पछताई ओड़ै बंदा, ते फिर कुसै देखना नेईं। नाम दा सिमरन करना, भक्ति करनी परमात्मा दी, ओह्दा केह् लाभ होंदा? और जिस बेल्लै बंदा जिंदा ऐ ते पुन्न पापें दी पंड बनियै परमात्मा ओह्दे सिरै पर भेजदा, "बच्चू, तू कीते ते तू गै भोगने न।" और धर्म प्रेमी बंधुओ, कर्म गै असें सुख दिंदे, कर्म असें दुख दिंदे। जे अच्छे कर्म करगे ना, ते अगले जन्म विच तुंदा जन्म कुत्थै होना? धनवान दा घर होना, कुसै सेठ दा घर होना। जे ओह्दी धी गै बनगे, ओह् धी रूप च जन्म होया, अच्छे कर्म कीते दे, सत्संग सुने दे, कीते दे, ते फिर जन्म जे कन्या रूप विच होया, ते जन्म कुत्थै होना? धनवान दा घर, कुसै सेठ दा घर जन्म होना, और धर्मात्मा दा घर जन्म होना। फिर परमात्मा ने तुंदे नैन नक्श बनाने, ओह् भी चंगे बनाने, की के कर्म चंगे न। फिर तुंदे कर्में च विद्या लिखनी उन्न, तुसें पढ़ना लिखना चंगे। उन्न भी भक्ति कीती दी ऐ परमात्मा दी, ते परमात्मा ने ओह्दे कर्में च विद्या लिखी दी ऐ, उसी शैल बनाए दा ऐ, तां ओह्दे कन्नै ब्याह होए दा ऐ। ते जे साढ़े कर्म माड़े न, महाभारी शराबी पति मिलना और सारी दिन घर राम राम आखदी रवै, कोई कर्म बिच माड़ा होई गेदा ऐ, महाभारी शराबी पति ऐ, ओह् मिलेआ ऐ, सजा मिला दी ऐ। सारी दिहाड़ी राम राम करी, शामी पिया आई जंदा, खरै केह् अंग्रेजी बोलदा ऐ, सारी रात लड़ी लड़ियै बच्चे भुक्खे सेई जंदे। सारी उमरी दा नरक ऐ, ओह् नरक भोगै। ते इक त्रै गड्डियां अग्गें चला दियां, त्रै पिच्छें चला दियां, इन्नी साफ नहीं चलदी जिन्नी घरै आह्ली दी चलदी ऐ। कर्में दा गल्ल ऐ ना, कर्म। सानू सुख दुख साढ़े कर्म देआ दे ने। जे पुत्तर भी कोई दुख देआ दा ना, ते पुत्तर नहीं दुख देआ दा, असें कर्म माड़े कीते, साढ़ा घर कपत्ता पुत्तर पैदा कर। की होया? कर्म माड़े। ते जे कर्म चंगे ने, ते ऐसा पुत्तर घर पैदा होंदा जेह्ड़ा माऊ बब्बै दी सेवा करदा। पति अच्छा मिलदा, इक सुभाऽ दे दोए जी होंदे, दोए धर्मात्मा। जोड़ी नहीं बनदी कुतै। इक जे घरै आह्ली चंगी ऐ ना, ते घरै आह्ला चंगा नहीं। घरै आह्ली धार्मिक ऐ, धर्मात्मा ऐ, बथेरी खिच्ची खिच्ची सत्संग लेंदी, वृंदावन लेंदी, पर खिच्चियै लेते दे केह् फायदा, ओह् मुड़दा नहीं अपनियां। दोए जी चंगे जोड़ी बड़ी औखी बनदी जे चंगे कर्म। नहीं ते बंदा धार्मिक ऐ, घरै आह्ली नहीं। असें कर्म गै सुख दिंदे, कर्म गै दुख दिंदे। और धर्म प्रेमी बंदे, अज्जै दी भक्ति कन्नै जंदी ऐ। मैं छोटा जेहा प्रसंग सनाना कि राजा इंद्र भी ज्यादा घना होई। पिछले जन्म दी भक्ति कन्नै साढ़े कन्नै जंदी, असें भक्ति मिलदी ऐ। बंदा धार्मिक, धर्मात्मा, जिसी परमात्मा दा रंग चढ़दा इस जन्म बिच, ओह् अज्ज नहीं चढ़ा दा ओह्दी भक्ति कन्नै, ओह् पिच्छें भक्ति करी आ। परमात्मा गी पढ़े लिखे दी लोड़ नहीं ऐ। मीरा 5 साल दी ही, राजपूत वंश दे विच जन्म होया। पिता दा नाम रतन सिंह हा, मबेड़ विच जन्म होया। धर्म प्रेमी बंधुओ, घर गैस्ट आए दे हे, महले दा अंदर मंदर हा भगवान कृष्ण दा। पहली बारी 5 साल दी मीरा गी पिता ने आख्या, "मेरे गैस्ट आए दे ने, मैं उंदे कोल बैठे दा, मीरा, जा भगवान गी भोग लाई आ।" पिता, कैह्दा भोग लां? दुद्ध लेई जा भगवान गी, सवेरे दुद्धा दा भोग ला। उन्हें काजू बदाम पाया, गलास भरियै दुद्ध लेई गेई, जाइयै अंदर धरेआ भगवान कृष्ण दे, घैंटी बजाई, पर्दा कीता अग्गै। बच्ची ही ना, आखदी, "भगवान, हे केशा, मैं तेरे कोई नहीं हूँ जानदी, ते दुद्ध पी ले, भोग लाई।" फिर प्रार्थना करियै पर्दा चुक्केआ, दुद्धा दा गलास भरोचे दा हा। फिर आखन लगी, "भगवान, तू की नहीं पीता दुद्ध? तू दुद्ध नहीं पीता, मेरे पिता ने आखना, मीरा, तेरे कोला भोग नहीं लाया, ते मैं मते तरले नहीं करने। दूई बारी तुगी आखना ही ते दुद्ध पी लैयां, जे नहीं पीता ते फिर मैं होर ढंग कन्नै तुगी पलाना, मिगी पता है तू कि'यां पीना, मिगी पता है तू कि'यां पीना है।" फिर अग्गें पर्दा कीता, दुद्ध फिर नहीं भगवान ने पीता। भगवान केह्ड़ा इन्ना सस्ता लब्भी जंदा? त्री बारी मीरा ने फैसला करी लिया, उन्हें गुस्से च आई गेई, उन्हें कटारी कड्ढी, ओह् लेई गुरु करत लेई ते भगवान दे सामने खड़ोई गेई। पर्दा अग्गें कीता, आखन लगी, "घैंटी घूंटी बजानी नहीं, 1 मिनट टैम देनी ऐ, जे दुद्ध नहीं पीता, मारियै कटारी भी केल कलाजे तेरे सामने मरी जा।" जियां गोरी मीरा गुस्से च आई, 5 साल दी बच्ची, जियां पर्दा चुक्केआ, भगवान ने दुद्ध पी ओड़ेआ। ओह् जेह्ड़े ओह्दे माता पिता हे, रिश्तेदार हे, सारे साष्टांग प्रणाम करदे। धन मीरा गेई, पिता ने पुच्छेआ, "मीरा, भोग लाई आई ऐ?" उन्नै आखेआ, "पिता, लाई आई आं।" उन्नै आखेआ, "चलामत दे सारें गी।" उन्नै आखेआ, "कुत्थों देआं?" उन्न तोपा बी नहीं छड्डेआ, पूरा गलास पी ओड़ेआ। ओह् आखना, "मीरा, तू झूठ मारा दी ऐ, तू डिग्गी पेई कुतै, दुद्ध डुल्ली गेआ होना ऐ, ते तू झूठ मारा दी, भगवान पींदा थोड़े ऐ।" उन्नै आखेआ, "की नहीं पींदा? मी पलाई आई आं, पूरा गलास दुद्ध पी लेआ ऐ।" उन्नै आखेआ, "अस इक गलास होर देचै, तू पलागी?" उन्नै आखेआ, "हां, चलो मेरे कन्नै।" फिर ओह् कन्नै गे, फिर दुद्ध लाइयै गे। जियां अंदर धोरेआ, मीरा ने पर्दा अग्गै कीता। उन्नै आखेआ, "भगवान, तेरा मंत्र मेरा हत्थ आई गेदा ऐ, हुन मिगी पता ऐ तू मरे मारे बगैर नहीं लभदा कुसै।" जिन्ना चिर द्रौपदी भीष्म पितामह आह्ली बक्खी दिखदी रेही, गुरु द्रोणाचार्य आह्ली बक्खी दिखदी रेही, अपने पंजें पतियें दा अपमान कीता, सूरवीर ने मेरी इज्जत नहीं लुट्टन देङन। धर्म प्रेमी बंधुओ, इन्ना चिर भगवान नहीं आया। जिसलै द्रौपदी ने अपना हत्थ कन्नै जेह्ड़ी साड़ी संभाला दी ही, ओह् बी छड्डी ओड़ी। उन्नै आखेआ, "हे केशा, में तेरी शरण च आं, मेरी लाज रक्खी लै, जे लाज गेई ते मेरी निं जानी, तेरी जानी।" धर्म प्रेमी बंधुओ, उस्सै बेल्लै भगवान आई गे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। तू कुतै निक्की पेई ऐ बच्ची, दुद्ध डुल्ली ऐ ते तू झूठ मारा दी ऐ, भगवान दुद्ध नहीं पींदा। उन्नै आखेआ, "केह् करदा?" उन्नै आखेआ, "वासना दा भुक्खा।" उन्नै आखेआ, "मेरा दुद्ध पी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "मीरा, इक गलास होर देचै, तू पलागी?" उन्नै आखेआ, मीरा लेई आई, दूआ गलास बी धरेआ। उन्नै पैह्लें गै कटारी लेइयै ते मूरी लेई ते पड़दा कीता, आखन लगी, "भगवान, मेरे कोल टैम है नहीं, दुद्ध चुप करियै पी लैयां, नेईं ते में तेरे चरणें च प्राण त्यागी ओड़ने, में मरी जाना।" भगवान ने इक मिंट नहीं लाया कि मीरा ने मरने दी बाजी लाई लेई, दूआ गलास भी पी लिया। सारे साष्टांग प्रणाम कीती, धन मीरा ऐ। 5 साल दी मीरा ने भगवान गी पैह्ला भोग लाया ते दो गलास दुद्ध पिलाया। और धर्म प्रेमी बंधुओ, उन्नै फैसला करी लिया। उन्नै आखेआ, "हे भगवान, मी ब्याह नहीं करना, मी संसारी मरने जन्मने आह्ला पति गै नहीं बनाना। ओह् पति केह् बनाना जेह्ड़ा जम्मै ते मरै, मी अमर पति बनाना। मी आत्मा स्वरूपी स्त्री, मी तेरे कन्नै संगम करना, मिलाप करना, आत्मा दा आत्मा कन्नै, शरीर रूपी पति नहीं।" शरीर, आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै मेल करना ऐ और सदा लेई सुहागन होई जाना, मुड़ियै विधवा होना ही। मीरा ने फैसला। सज्जनो, समां ऐसा आया, मीरा दा पिता 1626 ईस्वी दे विच जंग विच शहीद होई गे। थोड़े समें दे बाद माता दा बी काल होई गेआ। मीरा जुआन होई, चाचे ताए पे, उ'नें आखेआ, "मीरा, तू तमूरा लेइयै बजांदी रौह्नी ऐ, भगवे बस्तर पाई लेदे न, भगवान दे रंग च रंगोई गेई ऐ, अस राजपूत वंशी आं, अस एह् कम्म सानू शोभा नहीं दिंदा, साढ़ियां धियां संतें कन्नै जाइयै गांदियां बजांदियां रौह्न।" मीरा बड़ी दुखी होई, उ'नें बदो-बदी ओह्दा रिश्ता करी दित्ता। मीरा दा रिश्ता कुत्थै कीता? गढ़ चित्तौड़ दे विच राजा संग्राम सिंह, ओह्दे दो पुत्तर हे, इक दा नां विक्रम सिंह राणा ते दूए दा नां भोजराज राणा। विक्रम सिंह राणा हा जेह्ड़ा ब्होई गेदा हा, छोटा पुत्तर कुआरा हा। जेह्ड़े पढ़े दे न ओह् जानदे न कि राजा संग्राम सिंह बड़ा सूरवीर राजा हा, उसी राणा सांगा करियै बी आखदे। ओह् दिक्खने वास्तै आया मीरा गी। मीरा शाम कुंज बाग दे विच मंदर बनाए दा ऐ ते उत्थै भगवान अग्गें रोआ दी, आखा दी, "भगवान, अज्ज मिगी दिक्खने आह्ला आवा करदा ऐ, मेरा रिश्ता तय करी ओड़ेआ ऐ, मेरे थोड़े दिन रेही गे न संसार विच जीने गी। जिस बेल्लै मिगी बेदी च बठाङन, मी बेदी कोला पैह्लें मरी जाना ऐ, मी बेदी च नेईं बौह्ना, मी कोई पुरुष बी अपना पति नहीं बनाना, मी तुगी साफ-साफ रोआ करदी ऐ।" और भोजराज राणा जेह्ड़ा दिक्खने वास्तै आए दा ऐ, उन्नै दिक्खेआ शाम शाम मीरा गी रोंदे, अक्खां बंद न, ओह्दा भ्राऽ कन्नै हा जैमल, इ'यां दिक्खियै नजर मारियै अग्गें लंघेआ। मीरा ने दिक्खेआ, मीरा ने आखेआ जैमल गी, "वीर, अंदर आ, अंदर आ।" "मीरा, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "वीर, किन्नी चिर होई गेआ तुगी में रक्खड़ी बंदे, टिक्का लांदे, में कदें नहीं किश मंगेआ।" उन्नै आखेआ, "मीरा, मंग जो मंगना ऐ।" उन्नै आखेआ, "देगा?" उन्नै आखेआ, "में वचन दिन्ना, में ओह् देंग।" उन्नै आखेआ, "फिर में मंगा?" उन्नै आखेआ, "मंग।" उन्नै आखेआ, "कुर्बान कंठ म्यान चा ते मेरा शीश कट्टी ओड़, में ब्याह नहीं करना।" जिसलै ओह् जेह्ड़ा दिक्खन आए दा हा, ओह्दा पति भोजराज राणा, ओह्दे कन्न बलेर पेई, पिछड़ा मुड़ेआ, दिक्खेआ मीरा गी रोंदे दिक्खेआ, ओह्दा तेज दिक्खेआ। भगवान कृष्ण ने ओह्दे मन विच परिवर्तन करी ओड़ेआ। भगवान कृष्ण ने ओह्दे जेह्ड़ा होने आह्ला पति हा, ओह्दा मन बदली गेआ। आया, आखन लगा, "मीरा, मी तुगी भैन बनाइयै ब्याहियै लेई जाना। संसारी ब्याह करी लै लोकें दी नजरें विच। मी वायदा करना, मी तुगी देवी करियै मन्नङ, पर मेरी इक शर्त ऐ मीरा।" "केह् शर्त ऐ?" उन्नै आखेआ, "जिस बक्खी बेदी च ब्याह होंदा ऐ," ते मीरा आखन लगी, "मी कृष्ण कन्नै ब्याह करना ई, तू उद्धर नहीं बौह्गा, जिद्धर महाराज बौंह्दा ऐ, तू दूई बक्खी बौह्।" मंजूर ऐ?" उन्नै आखेआ, "मिगी मंजूर ऐ, पर मीरा, मेरी बी इक शर्त ऐ, मिगी कृष्ण कन्नै मलागी?" उन्नै आखेआ, "मी रोज मिलनी ऐ ओह्दे कन्नै, मी मलाग ओह्दे कन्नै। जे तू इस रिश्ते गी नभागा, फार्मलिटी ब्याह मेरे कन्नै करी लै, मी तेरा स्त्री पुरुष आह्ला नाता।" ओह् मन्नी गेआ, मी भगवान दे दर्शन होई जाने मीरा खान। जिसलै वेद होई, जिस बक्खी लारा पौंदा, उद्धर भगवान कृष्ण गी मीरा ने तरी लेआ, ओह्दे कन्नै फेरे ले। घरै आह्ला जेह्ड़ा बना दा बनावटी, ओह् बी खुश ऐ, ओह् ओह्दे कोला पिच्छें ऐ। जिसलै ब्याहियै लेई गेआ मीरा गी, ते मैह्लें बिच गेई, ते घरै आह्ला उसी प्रणाम करदा ऐ, "मीरा, कृष्ण कदूं बुलाना मेरे कन्नै?" उन्नै आखेआ, "बहुत जल्दी मलाई देना।" इक दिन मीरा ने भगवान कृष्ण गी आखेआ, "एह्दी ते भक्ति है नहीं, पर एह्दा कर्म दिक्ख, जेह्ड़ा मिगी देवी करियै मन्ना दा, जेह्ड़ा भैन बनाइयै ब्याहियै लेई आया, इस करियै लेई आया, ते जे मी नहीं ब्याही, ते तेरे मां प्यो ने मरी गेदे चाचे ताए कुसै होर कन्नै बदोबदी ब्याह करी ओड़ेआ, ते फिर केह् करगी?" इस करियै भगवान इसी दर्शन दे। उसी भी भगवान कृष्ण ने दर्शन दित्ते मीरा दी खातर। ओह् आखन लगा, "मीरा, तू कोई चिंता नहीं कर।" जिस बेल्लै सस्सू सौह्रे ने दिक्खेआ, ओह्दे जेठा ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "मीरा, सारा वंश नहीं चलना, तू नेही देवी नहीं, ते मेरे भ्राऽ कन्नै ब्याह की कीता? मैं तेरे सारे लक्षण दिक्खे न, मेरा भ्राऽ धरती पर सौंदा ऐ, तू भगवान दा अग्गें गांदी रौह्नी ऐ, सारा वंश नहीं चलना, तू त्यागी होना, तुगी छोड़ी ओड़ना।" कोई समां आया, ओह्दा पति बी जेह्ड़ा, ओह् बी पूरा होई गेआ। मीरा पर दुक्खें दा प्हाड़ पेई गेआ। विक्रम सिंह राणा जेह्ड़ा जेठ ऐ, ओह् आखन लगा, "हून मीरा गी कड्ढना 2 मिंट दा कम्म ऐ।" आखन लगा, "मीरा, तेरी इन्ना परमात्मा दा रंग चढ़े दा भगवान दा, एह् लै, मी दुद्धा बिच जैह्र पाई जंदा, मिगी पीयै दस्स, तेरा कृष्ण बचाई लैंदा तुगी, किन्नी शक्ति ऐ तेरे च।" उन्नै आखेआ, "लेई आ।" दुद्ध आंदा, उन्नै आखेआ, "हे कृष्णा, मी संसार च रौह्ना गै निं चांह्दी तेरे बगैर, जेह्ड़े मिगी मना करदे, में मरी जाना चाह्न्नी आं, में लगी दुद्ध जैह्र आह्ला पीन।" जि'यां दुद्धै च दिक्खेआ, मीरा ने कटोरा उप्पर कीता, भगवान कृष्ण दुद्धै बिच बंसरी बजा दे दर्शन। "मीरा, पी लै दुद्ध, एह् जैह्र तेरा बाल निं बाका करी सकदा।" मीरा ने दुद्ध पीता और उसी नशा चढ़ी गेआ, और गान लगी। विक्रम सिंह राणा घबराई गेआ कि मीरा जादूगरनी ऐ, इन्न जैह्र बी पचाई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "मीरा, अस तुगी मारदे नेईं, तू कांत बिच भक्ति कर।" "कुत्थै करां?" उन्नै आखेआ, "इत्थै इक बंगला ऐ, गढ़ चितौड़ बिच पराना मैह्ल हा राजे दा, राजा हा सौह्रा ओह्दा संग्राम सिंह, उस मैह्ल गी त्यागी ओड़े दा ते नमां मैह्ल बनाए दा हा। पराने मैह्ला दे बिच प्रेत आत्मा रौंह्दियां हन, ओह् आवाजां निकलदियां रातीं, उत्थै कोई नेहा रौंह्दा, जेह्ड़ा रौंह्दा ओह् मरी जंदा हा। मीरा, तू कांत रहो, एह् बंगला पराना जेह्ड़ा, एह् तुगी दित्ता।" मीरा गी दरवाजे बिच छोड़ेआ, अंदर लंघाया, अंदर कोई नहीं लंघेआ। मीरा अक्खां बंद अंदर लंघी, कृष्ण दे भजन बिच लीन होई गेई। जेह्ड़ी प्रेत आत्मा जेह्ड़ियां उस बास करदियां हियां मैह्ला अंदर, ओह् सामनै आनियै बेहियै कीर्तन सुनेआ। जि'यां सप्ताह कन्नै गति होंदी ऐ, भगवान कृष्ण ने सारे प्रेत आत्मा दी गति करी ओड़ी। उस बंगले दे बिच कोई प्रेत आत्मा रेही, सारे दी गति होई। और धर्म प्रेमी बंधुओ, सवेरे सस्स दिक्खन आई, जेठ दिक्खन आया, मीरा मरी गेदी होनी रातीं दी, मीरा अग्गै गा बजा दी, उसी भुक्ख निं, त्रेह् निं, भगवान कन्नै लीन। "मीरा, तुगी रातीं डर निं लग्गा? कुछ निं लब्भा?" उन्नै आखेआ, "मिगी कुछ निं।" बापस लेई गेआ, आखन लगा, "एह् निं मरदी, इक्कै चाल्ली मरना इन्नै।" उन्नै भगवान कृष्ण दी मूर्ति गी चुक्केआ, जेठै ने, बड़ा डूंह्गा सरोवर हा, गढ़ चितौड़ बिच बरसातरे पानी हा। उन्नै आखेआ, "जिसलै कृष्ण गी बिच सुट्टेआ ते मीरा ने बी छाल बिच मारनी ते आपे डुब्बियै मरी जंदी, रेही निं सकदी।" उन्नै भगवान कृष्ण दी मूर्ति गी चुक्केआ राजा विक्रम ने, ते पिच्छें पिच्छें मीरा कुत्थै लेआ दा ऐ? आखन लगा, "आ दस्सना।" सरोवर बड़ा छंड कराई भगवान कृष्ण गी ते सरोवर च सुट्टी ओड़ेआ, जेह्ड़ा बड़ा डूंह्गा सरोवर। मीरा ने बी छाल पिच्छें मारी ओड़ी, ते जिद्धर कृष्ण जाग उद्धर गै मी जाना ऐ। सज्जनो, उप्पर खड़ोइयै लगा दिक्खन, मीरा डुब्बी दी कदूं बाहर निकलदी ऐ। मीरा डुब्बी गढ़ चितौड़ बिच, निकली वृंदावन जाइयै। म्हीने बाद पता लग्गा मीरा वृंदावन गा करदी जाइयै। सुट्टेआ सरोवर बिच, गढ़ चितौड़ बिच, निकली वृंदावन। भगवान गी गुस्सा चढ़ी, भगवान कृष्ण ने राजा इंद्र गी आदेश कीता कि गढ़ चित्तौड़ दे बिच इक कणी बरखा नहीं बरनी चाहिदी, काल पेई जा। इन्नै मेरी भगती गी सहाया। 12 साल बरखा नहीं पेई गढ़ चित्तौड़ दे बिच। राजे ने ज्योतिषियें गी पुच्छेआ, "पंडतें गी केह् गल्ल ऐ?" उ'नें आखेआ, "मीरा गी सताइयै तुसें करा कड्ढे दा नूंहां गी, अपनी भरजाई गी, हून तुं'दा बरखा नहीं होनी, काल पेई ऐ।" मरन लगी भुक्खी दुनिया। फिर ब्राह्मण लोक हे जेह्ड़े, उ'नेंगी आखेआ, "विक्रम सिंह राणा ने मीरा गी मनाई आह्नो, मिगी किश नहीं आखदा।" पंडत गे, ओह् आखदे, "मी नहीं जाना, मी सौंगियै छोड़ना नहीं चांह्दी, इ'नें मेरा बुरा मिगी सताया ऐ और मेरे कृष्ण गी सरोवर बिच सुट्टेआ ऐ, इ'नें केह् केह् नहीं कीता, मी नहीं जाना।" ओह् आखन लगे, "मीरा, जे तू नहीं जाना, असें भी नहीं जाना, तेरा वंश ऐ, तू उस वंश बिच ब्होई दी आई दी ऐ, काल पेई ऐ, दुनिया भुक्खी मरे दी ऐ, तू भगतनी ऐ कृष्ण दी, तू जाएं ते बरखा पौंदी।" फिर भगवान ने आखेआ, "मीरा जा।" फिर गेई, जि'यां गढ़ चित्तौड़ ते पुज्जी ते बरखा होई गेई। जिसलै बरखा होई, सारे मीरा दी जय जयकार करन लगे ते मीरा ने अंतम फैसला करी लेआ, "भगवान, हून मेरी गल्ल मन्नी लैयां, हून में संसार च नहीं रौह्ना, मेरे वास्तै तुम्मी केह् केह् दुख नहीं ठाए।" इ'यां जाइयै कलावा मारेआ मूर्ति कन्नै ते मूर्ति दे बिच गै समाई गेई। कोई मरेआ ते दब्बेआ ते कुसै मरे दे गी फूकेआ, मीरा मूर्ति दे बिच जींदे समाई गेई। इन्नी सारी बार रेही गेई। अज्ज भी मीरा दी भक्ति ऐ जेह्ड़ी, ओह् हर जन्म दे बिच साढ़ी भक्ति कन्नै जंदी ऐ, उ'ऐ अगले जन्म बिच प्राप्त होंदी ऐ। अज्ज जेह्ड़े सत्संग सुना दे न, एह् अज्ज नहीं सुना दे, इ'नें पिछले जन्म दे बिच सुने दे। धर्म प्रेमी बंधुओ, मैं इ'नें लफ्जें कन्नै वाणी विश्राम दी प्रार्थना करना कि आरती करी लैओ, समां ज्यादा। दास भी कलयुग च होया, कबीर भी कलयुग च होया, इ'नें सारे परमात्मा दे दर्शन कीते। इक जयपुर दा राजा हा छत्री, हर साल वृंदावन जाना, भगवान कृष्ण दे मंदर, भगवान दी मूर्ति कन्नै इन्ना प्रेम होई गेआ। कोई कोई मूर्ति दिलै च बस्सी जंदी, होंदी मूर्ति भगवान दी, स्हेई इ'यै होंदा भी बिल्कुल साक्षात एह्दे बिच भगवान ऐ। राजे दे मनै च लग्गी मूर्ति, इन्ना भगवान कन्नै प्रेम होंदा, दिन रात ओह्दा सिमरन करना। इक समां आया ते मुगल हे जेह्ड़े, उ'नें हिंदुस्तान पर हमला कीता। इक हमला नहीं कीता, बड़े मंदर तोड़े दे न। हून अज्ज भी जेह्ड़ा अयोध्या आह्ला मंदर टुट्टे दा बनेआ, मस्जिद बनाई दी ही। मथुरा दे बिच भी भगवान कृष्ण दी जेह्ड़ी गर्भगृह जित्थै जन्म होया, उत्थै मसीत बनाई ओड़ी दी। गुजरात दे बिच सोमनाथ मंदर हा, 1600 पुजारी हा, ओह् भी तोड़ियै मुगल लेई गे। दिल्ली दा हिंद शाह अब्दाली चढ़ेआ कि वृंदावन जाइयै मंदर तोड़ने न, मूर्तियां खंडत करनियां न। भगवान कृष्ण ने राजे गी सपने बिच आखेआ, कल दे सपने च आखेआ, "राजा, तू मेरे कन्नै बड़ा प्रेम करना ऐ ते मेरी मूर्ति गी खंडत करी ओड़ना। कल मुगल आवा दा दिल्ली दा चढ़ियै, सारियां मूर्तियां उन्नै तोड़ी ओड़नियां न। जे तू मिगी बचाना ऐ, लेना ऐ, मेरे कन्नै प्रेम ऐ, ते मेरी मूर्ति लेई जा।" गल्ल सपने दी, राजा घोड़े पर चढ़ेआ, वृंदावन आया, मूर्ति गी लेई गेआ। जिसलै जयपुर लेई गेआ ते राती मुगल भी पुज्जी गेआ। बाकी दियां मूर्तियां कुसै दा हत्थ बांह भन्नी ओड़ी, तोड़ी ओड़ियां मूर्तियां सारियां। अज्ज भी टुट्टी दियां मूर्तियां न उस मंदर बिच वृंदावन, जेह्ड़े गेदे उ'नें दिक्खेआ। और राजा जाइयै उसी रोज पूजा करदा, उसी भोग लांदा। ओह्दी बेटी ही, ओह् भी जवान, ओह् भी बड़ी पूजा करदी। ओह् जवान होई, ओह्दा रिश्ता होया करौली, जयपुर शैह्र कोला कोई 40 किलोमीटर इक साइड। पिता बोलेआ, आखन लगा, "पुत्री, मंगी लै जो किश मंगना ऐ।" "पिता, केह् मंगना ऐ?" उन्नै आखेआ, "दाज मेरे कोला जेह्ड़ा किश आख, ओह् में देङ, होर केह् लैना?" ओह् बी पूजा करदी ही ना भगवान दी, ओह्दे बी मन अंदर बस्से दा हा। उन्नै ऐसा अंदर बसाए दा हा, ओह् आखन लगी, "पिता, जे देना ते जेह्ड़ा कृष्ण वृंदावन दा आंदा ना, ओह्दी रातीं, अज्ज कोला साल पैह्ले, मिगी एह् देई।" राजा आखन लगा, "होर जो किश मंगी लै, मर्जी मंगी लै, एह् में कृष्ण नहीं देना, एह्दे कन्नै मेरा प्रेम नहीं।" तो आखन लगी, "मी होर लैना बी कक्ख नहीं, फिर मिगी होर कुछ बी नहीं देआं, में खाली चली जां, जे देना ते कृष्ण दे।" पिता मजबूर होई गेआ। पिता आखन लगा, "पुत्री, तेरा इन्ना प्रेम ऐ कृष्ण कन्नै?" उन्नै आखेआ, "मेरा बी ऐ।" उन्नै आखेआ, "फिर दिक्खी लै।" आखन लगा, "फिर दिक्खी लैना भाई बद्ध कोह्दा।" उन्नै आखेआ, "कि'यां?" उन्नै आखेआ, "चार मूर्तियां में इ'यै लेइयां होर बनानियां, पंजमी इ'दी बिच धरी ओड़नी, इक्कै लेई शकल सूरत। में कारीगरें कोला बनवाना, इक्कै लेइयां मूर्तियां पन्छोङन नेईं, ते पंजें मूर्तियें बिच में तुगी सद्दङ, ते जेह्ड़ी बी तू हत्थ रखगी, ओह् मूर्ति दाजा च लेई जा। जे तेरा कन्नै प्रेम ज्यादा कृष्ण दा होग, तेरा हत्थ गै ओह्दे उप्पर धरोना, ते नेईं होग ते तू कोई होर लेई जानी ऐ। इक्कै शकल सूरत दियां मूर्तियां में बनवाई जानियां दौनें दी।" आखन लगे, "मंजूर ऐ पिता, दिक्खी लैना, जे मेरा प्रेम घट्ट होया तेरे कोल कृष्ण रेही जाग, ते जे मेरा बद्ध होया कृष्ण ने मेरे कन्नै चली जाना उस्सै मूर्ति ने।" राजा गी ते पता हा ते ओह् मूर्ति किन्ने नंबर पर लाई जेह्ड़ी वृंदावन दा, बेटी गी नेईं सनाया। पंज मूर्तियां इक लैन बिच लाई ओड़ियां। सवेरै बुलाया, रातीं सारी रात ओह् देवी निं सुत्ती, राजकुमारी निं सुत्ती। राजा सेई आ, ओह् सारी रात रोंदी रेही, जागदी रेही, "हे कृष्ण, मेरा ओह्दे उप्पर गै हत्थ धरोऐ जेह्ड़ी तू वृंदावन दा प्रीतम आई दी।" भगवान ने 4 बजे सवेरे नींदर पाई ओड़ी उसी। नींदर पाई ते सपने बिच लब्भा कृष्ण। उन्नै आखेआ, "चौथे नंबर पर मेरी मूर्ति लग्गी दी ऐ, जेह्ड़ी वृंदावन दा आई दी ऐ, पैरें कोला लग्गियै सिरै दा निहारदी जायां, सज्जे हत्थ च तिरंजली अंगल लानी ऐ, जे अक्खां चमकेरनी ऐ, ओह् मेरी मूर्ति होनी चौथे नंबर। उसी हत्थ लाई लै, मी उत्थें बैठे।" सवेरै आई बड़ी खुश, सपने च भगवान ने दर्शन दित्ते ते सनाई दी एह् गल्ल। पिता ने बुलाया, "देवी, रख जिस मूर्ति पर हत्थ रक्खना, इक्कै लेइयां सारियां न, पन्छानी लै केह्ड़ा कृष्ण ऐ जेह्ड़ा वृंदावन दा आए दा ऐ।" आखन लगी, "ठीक ऐ।" इक सिरे दा लग्गी, पैरें कोला लग्गियै सिरै दा दिखदी जा, चौथे नंबर पर पुज्जी ते ध्रोइयै दिक्खेआ। भगवान कृष्ण ने जि'यां अक्ख झमकी ते ओह्दी उंगली आह्ली बक्खी दिखदी ऐ, सज्जे हत्थ च उंगल लानी ऐ, ते भगवान ने तिरंजली उंगल लाई, उन्नै जाइयै हत्थ धरेआ। उन्नै आखेआ, "पिता, एह् मिगी देई ओड़।" पिता रोया, आखना, "देवी, तेरा प्रेम सच्चा ऐ।" दाजा बिच भगवान कृष्ण गी लेइयै सौह्रै गेई। अज्ज बी उसी जुआई राजा करियै मनदे न, अजें बी उत्थै मंदर ऐ करौली बिच भगवान कृष्ण। धर्म प्रेमी बंधुओ, प्रेम अज्ज भगवान कन्नै करगे, अगले जन्म बिच भी परमात्मा ने असें भक्ति देनी ऐ, अपने कन्नै जोड़ना ऐ, सिमरन करना ऐ। ते जे परमात्मा दी भक्ति नहीं कीती ते पशु पक्षी बनी जाना ऐ, इंसान दा जामा बी नहीं थ्होना, डंगर बच्छा बनियै फिर कोई भक्ति नहीं होंदी। डंगर ते पानी बी नहीं पी सकदा। 5 दिन त्रेहाया रवै, नत्थ पेई दी, नत्थ टुट्टनी नहीं, पानी पीना नहीं। बंदा दी इक सारियें जूनें कोला सर्वश्रेष्ठ जून ऐ जेह्ड़ी, एह् इंसान दा जामा। एह्दे बिच नहीं भक्ति कीती ते करनी गल्ल ऐ। असें कुसै ने भी मीट शराब नहीं खाना चाहिए। मुर्गा मछली मंदरा जो जो प्राणी खाए, तीर्थ व्रत करे 100 बारी, सब कुछ रसतल जाए। जेह्ड़ा मीट शराब खंदा ना, जिन्नी मर्जी भक्ति करे, तपस्या करे, तीर्थें जा, ओह् उसी भक्ति फलदी नहीं। इस करियै नहीं फलदी, इ'यां होंदा जि'यां लाइलाज बमारी लग्गी जा, दवाई खूहै च पौंदी, उसी लगदी नहीं, बमारी ठीक। मीट शराब ओह् खंदे, मीट ओह् खंदे जिंदे दंद टेढ़े न। कुत्ता, बिल्ली, शेर, चित्तरा, जिंदे दंद सिद्धे न ते ढीका कन्नै पानी पींदे न, उ'नेंगी मीट खाना वर्ज। कुत्ता बी जीभै कन्नै पींदा, शेर बी जीभै कन्नै पानी पींदा, बिल्ली बी जीभै कन्नै पींदी ऐ। ओह् जेह्ड़े ढीक लाइयै पींदे न, ओह् मीट नेईं खंदे, क्या उं'दे च ताकत घट्ट ऐ? घोड़ा ढीक लाइयै पानी पींदा ऐ, डंगर ढीक लाइयै पानी पींदे न, बंदा ढीक लाइयै पानी पींदा ऐ, दंद बी सिद्धे न। अड़ेआ, डंगरें दी खुरली च 2 किलो मास सुट्टेआ, जे खाई जाङन ते आखो, ओह् बंदा किन्ना कमजात ऐ। दूए दा मास खाना, मर्च मसाला पाइयै अपने स्वाद लेई, अपनी इक अंगुल बड्ढो है, इक भला किन्नी दर्द होंदी ऐ। की खाना? फिर अस दिक्खने आं देवते की लैंदे। देवते जिस जीव गी लैङन, खरा ओह्दी अंतम जून ऐ ओह्, ओह्दा बाद इंसान दा जामा मिलना। उं'दे च शक्ति ऐ, उं'दे रूह दा बंदोबस्त करने दी। असें मारी ओड़ेआ, तड़फदा र'वै ओह् बेचारा उत्थै, ते असें खाई ओड़ेआ, अपनी जीभ नहीं खाद्धी। इंसान ने कदें भी मीट नहीं खाना चाहिए। ये सारें गी हदायत है और परमात्मा दी भक्ति करनी चाहिए, सिमरन करना चाहिए सच्चे मन कन्नै। इ'यै इंसान जामे दे विच गै भक्ति होंदी है, और कुसै जून विच नहीं होंदी। शुक्र है परमात्मा ने इंसान दा जामा दित्ता, अच्छा ज्ञान सिक्खना, सवेरै उट्ठियै अपने पति दे चरणें हत्थ लाना, और जेह्ड़े पुत्तर न, धियां पुत्तर, उ'नें बी, पुत्तरें बी अपने माता पिता दे चरणें हत्थ लाना। ते जेह्ड़ियां माताएं न, उ'नें अपने पति दे चरणें हत्थ लाना। इसी गै आखदे पैह्ला लक्षण धर्म दा। भक्ति होंदी धर्म दी हद्द दे अंदर, धर्म छड्ड के जीव खुआर होवे, भक्ति करदियां बी नेईं भगवान मिलदा, जे अंतःकरण निं साफ होवे। असें जरूर सवेरै उट्ठियै शनान करियै अपने पति दे चरणें हत्थ लाना। मेरियां माता, किन्ना चिर होई गेआ सत्संग सुनदे? हत्थ खड़ा करो, किन्नियां अपने पति दे चरणें हत्थ लांदे? सत्संग होर बी सुना, हत्थ खड़ा करो। त्रै ना चार? हैं? तां बी खरा अद्धा गेआ। पुत्तर ने उ'नें बी अपने माऊ बब्बै दे चरणें हत्थ लाना। जेह्ड़े इत्थै सुना दे न, दो चार जिन्ने आह्ले बी सुना दे न, एह् कल्ला कोला शुरू करी लैना, जेह्ड़े नेईं लांदे। ते माता होर जेह्ड़ियां नेईं लांदियां, ओह् कल्ला कोला शुरू करी लैओ, अपने पति दे चरणें हत्थ लाना। समझी लैओ, असें अज्ज गै ज्ञान होआ। और उस दिन बी जरूर लाना, उस दिन, जिस दिन दो घड़े बी गंढेआरी च टकरांदे न, माड़ा मुट्टा मान मटाओ होऐ, ते उस दिन एह् निं आखना, "अज्ज निं एह्दे पैरें हत्थ लाना।" उस दिन गुस्से च आई जाना, ते तौड़ियै सगुआं ज्यादा लाना, मनै गी मारना, मनै गी मारना। ओह् बी समझा दे सत्संग सुनदी ऐ, किन्ना ज्ञान ऐ, अपने आप ओह्दे मन बिच बी औग, जा सत्संग सुन। उस दिन एह् निं आखना, "अज्ज निं ऐ, गुस्से च अज्ज निं।" उस दिन दौड़ियै जाइयै पेई जाना। कल्ला कोला मेरी प्रार्थना ऐ कि तुसें सारे जेह्ड़े नेईं करदे, एह् कम्म करो। एह् धर्म दा पैह्ला लक्षण। सत्संग ते सुनदे, सारी उम्र लंघी गेई, जे अमल नेईं कीता, ते इल्म केह्ड़ा लेखा पढ़े दा ते केह्ड़ा लेखा सुने। और जित्थै जित्थै मेरी संगत ऐ, स्त्रियां माता पिता दे पुत्तर हत्थ लांदे न और धर्म प्रेमी बंधुओ, नूंहां बी इज्जत करदियां न, की के उ'नेंगी पुत्री समान समझदे, धी समान समझदे न, धी बनाइयै रखदे न। ओह् बी ते कुसै दी धी ऐ। धी बनाइयै अगर सौह्रा बी समझदे न नूंहां गी, ओह् बी सेवा करदी ऐ। प्रेम कन्नै जीवन बतीत होंदा ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण पढ़ी लै, कोई जे अमल नहीं करै ते कुसै लेखा नहीं। कुसै ग्रां बिच इक म्हीने दी कथा होंदी ही, पंडत ने रक्खी लेई धर्मे म्हीनै कथा। सारियां सुनन जंदियां, इक सिद्धी सारी ओह् निं जंदी सुनन। नेईं टैम लगदा, उ'आं है बेचारी चंगी, कम्म चंगे करदी, कथा निं सुनदी। इक दिन आखन लगियां, "चल कुड़े, तूं बी सुनियां।" ओह्दे बी मना च आई, आखन लगी, "चलनी आं।" गेई, जि'यां जाइयै बैठी, ते पंता ने पैह्ला प्रसंग आखेआ। उ'न्नै केह् आखेआ पंता ने? "जेह्ड़ी स्त्री अपने पति दी जूठी रुट्टी खंदी, उसी भगवान कृष्ण दे दर्शन होंदे।" सिद्धी ही ना, बच्चा ते सिद्धा बंदा बड़ा विश्वास करना। ओह् उस्सै बेल्लै उठी ते टुरी पेई बापस। ओह् जि'न्नै आखेआ, "भाई चल," ओह् आखन लगी, "कुड़े, बहुत स्हेई, अजें ते कथा स्टार्ट होई ऐ।" उ'न्नै आखेआ, "ते जे जूठी रुट्टी घर आह्ले दे खाद्धे दे कृष्ण दे दर्शन होई गे, ते इ'नें सारी रात सीता कैह्ली ठकना? में चली खड़े ही, में दर्शन करी लैने ना हून।" ओह् गेई घर, सवेरै उठी ते उ'न्नै तली पर जल लेआ। उ'न्नै आखेआ, "हे भगवान कृष्ण, अज्ज कोला लग्गियै में प्रतिज्ञा कीती, की के में ज्ञान गै अज्ज सुनेआ, मिगी पैह्लें पता नेहा तूं कि'यां लब्भना ऐ। हून मिगी पता लग्गी गेआ तूं कि'यां लब्भना। में अज्ज कोला लग्गियै शुरू करता, जे मेरा पति रुट्टी बधाग ते जूठी खानी।" उ'न्नै घरै आह्ले रुट्टी पाई ते उ'न्नै सारी खाई ओड़ी ते भुक्खी। तरकालें उ'न्नै पाई दित्ती, उ'न्नै फिर सारी खाई ओड़ी, फिर भुक्खी रेही। भगवान केह्ड़ा तौले मिली जंदा? दूए दिन उ'न्नै कोई 20 फुलके छड्डे घरै आह्ले, उ'न्नै 20 गै खाई ओड़े। उ'न्नै निं खाद्धे, भगवान कृष्ण ओह्दे बिच बड़ी गेआ ते दो चार फाके लग्गन ते इब्बी खाई लै, मेरी खलासी होई जा, इब्बी रुट्टी खाई लै, मेरी खलासी होई जा, इ'न्नै ते मरने दी बाई लाई दित्ती। उ'न्नै घरै आह्ले ने 20 फुलके गै खाई। 5 दिन लंघी गे, 7 दिन लंघी गे, उ'न्नै रुट्टी बधाई निं ते उ'न्नै खाद्धी निं। अन्ना दा कीड़ा होंदा इंसान। कलयुग बिच प्राण कैह्दे च न? अन्नै च। ते सतयुग बिच, त्रेता युग बिच प्राण कैह्दे हे? हड्डियें च। मास सड़ी जाना, खून सड़ी जाना, मास सड़ी जाना, हड्डियें बिच्चा बी राम राम दी आवाज आंदे रैह्ने, जेह्ड़े संत लोक तपस्या करदे। बर्मियां जम्मी जंदियां हियां। अजकल कैह्दे च न प्राण? अन्नै च। 20-22 दिन नेईं खाओ ते राम नाम करो। 8 दिन लंघी गे, रुट्टी नेईं खाद्धी, घर आह्ले ने बधाई नेईं, उ'न्नै खाद्धी नेईं, नांऽ नेईं लेआ ते तूं रुट्टी बधा, आखना इत्थै फिर कृष्ण नेईं लब्भना। की? सज्जा हत्थ दान करै ते खब्बे गी पता नेईं लग्गै, उसी दान आखदे न। पर अस करने थोड़े आं इ'यां, जे 10 रपेऽ जान ते इ'यां घोटियै कट्ठे करियै इ'यां पल्ले दे मुट्ठी करी ओड़ने। ते जे 100 आह्ला चाढ़ना होऐ, करियै नोट सिद्धा जोता पर चार बारी फेरना सारे दिक्खो 100 आह्ला। बख्यान ज्यादा करना दान। सज्जा हत्थ दान करै, खब्बे गी पता नेईं लग्गै, गुप्त दान करना। उ'न्नै नेईं नांऽ लेआ कि तुस रुट्टी बधाओ जी, में खानी ऐ, नेईं आखेआ। फिर केह् होआ? खट्टा पेई गेई। खट्टा पेई गेई ते घर आह्ला चैंता च होई गेआ, ओह् गेआ डाक्टर कोल गुस्सा। भगवान कृष्ण रस्ते बिच मिलेआ, वैद बनियै, ब्राह्मण बनियै, पाई लेई दवाई आह्ला झोला। उ'न्नै आखेआ, "एह् मरी जंदी मेरा नांऽ करियै, पक्का पता इ'न्नै मरी जाना ऐ, इ'न्नै खानी ऐ नेईं।" भगवान कृष्ण बी ब्राह्मण बनियै पाई लेआ झोला मूंढा, दवाइयां आह्ला शीशियां पाई लेइयां, ओह्दे घरै आह्ले गी मिलेआ। आखेआ, "भले लोका, कुत्थै जा रहा ऐ?" आखदा, "मेरे घरै आह्ली बमार होई।" ओह्दा आखेआ, "ठोआ दा नेईं, खट्टा पर गै पेई दी ऐ ते डाक्टर कोल जा रहा।" भगवान कृष्ण बोलेआ, "में बी वैद आं, एह् दिक्ख मेरे कोल दवाई किन्नियां बधियां न।" तो आखदा, "तुगी कोई गाहक नेईं लब्भा दा होना, जेह्ड़ा आपे गै बदो बदी मरीज तुप्पा ना।" भगवान कृष्ण ने आखेआ, "इन्ना नेईं लेना।" ते आखेआ, "में मुफ्त इलाज करना।" आखना, "मुफ्त इलाज करना?" ते थोह्ड़ा जेहा लालच आया घर आह्ले गी, मुफ्त आह्ले लेई जन्ना। इन्ने चिरे भगवान कृष्ण बोले, आखेआ, "में इलाज बी उं'दे करना जि'नेंगी कोई सत्संग चा रोग लग्गी जा।" ओह् झट्ट बोले, आखेआ, "मेरे घर आह्ले गी लग्गे दा सत्संग चा रोग, कदें सुनन गै निं गेई, 8 दिन होआ ते गेई ही, उस तरह दी रौंह्दी रौंह्दी रेही गेई।" भगवान कृष्ण ने फसाई लेआ उसी, आखेआ, "चल यार, मिगी बमारी बी इ'यै मेरे घर आह्ली।" ओह् आखदा, "रोग कि'यां लग्गा?" उ'न्नै आखेआ, "उत्थै बथ्हेरी दुनिया आई दी होंदी, कुसै ने नजर लाई ओड़ी।" आखदा, "नजर तुआरी लैना में, चल ले चल।" लेइयै जि'यां भगवान घर पुज्जा ते आखदा, "भाई, नेड़में पेट दवाई निं देनी, पैह्लें इसी किश खलाई लै।" दाल चौल बनाए। भगवान कृष्ण बोलेआ, आखन लगा, "गल्ल सुन, तू एह्दा पति ऐ?" उ'न्नै आखेआ, "आहो।" ते उ'न्नै आखेआ, "फिर पति दा कम्म ऐ पैह्ला खाने, तू पैह्लें खा, थोह्ड़ी जेही जूठी कर खा, फिर इसी दे।" आखना, "ठीक ऐ।" उ'न्नै जि'यां थाली अग्गें धरी, दो चार ग्राह मारे ते छोड़ी बैठा। भगवान कृष्ण बोले, आखना, "गल्ल सुन, दिन 8 होई गेआ, तेरा अग्गें 20-20 फुलके बी धरे, 30-30 बी तू खाई ओड़े, एह् तेरे अग्गें चौल निं खलोए?" ओह् आखना, "तू ज्योतिशी ऐ, उ'आं कोई वैद ही, तुगी कि'यां पता में 20-20 फुलके खाए? खादे ते में वाकया 20-20 हैन, पर तुगी कि'यां पता ऐ?" आखना, "में वैद बी आं ते ज्योतिशी बी आं, में सारा किश जानना।" आखन लगा, "अच्छा।" फिर भगवान पुछदा ऐ, आखदा, "तेरे घर आह्ली बोला दी बी है नेईं?" आखा, "बोला दी ते है।" उ'न्नै आखेआ, "फिर तू हून निं तेरे अग्गें खलोंदी?" आखा, "नेईं खलोंदी।" आखा, "की निं खलोंदी?" ते उसी चढ़ी गेआ गुस्सा घर आह्ले गी। उ'न्नै आखेआ, "ओह् गल्ल सुन, तू वैद ते है निं, एह् जेह्ड़ियां खुत्तां पुच्छी जा रहा ऐं ते मेरे कन्न कड्ढी जा रहा ऐं, इन्नी रुट्टी खाद्धी।" ओह् भलेआ लोका, जिसलै कुसै गी परमात्मा चिंता पाई ओड़दा ऐ ते वैद जी कुसै आखै निं खलोंदी। जि'यां मेरे घर आह्ली मरै करदी ऐ ते मेरे आखै रुट्टी खलोआ दी, तेरी बी घर आह्ली इस्सै चाल्ली मरै दी होऐ ना, तेरे आखै बी निं खलोंदी। उसी केह् पता हा कृष्ण? आखा, जि'यां मेरे आह्ली मरै करदी ऐ, तेरे आह्ली बी खट्टा पेई दी होऐ ना 8 दिन, तुगी बी पता लग्गै ते तेरे आखै बी निं खलोंदी। भगवान मुस्कराया ते हून निं बोलना, एह् ते सिद्धा ताने पर आई गेआ, इसी पता थोड़े ऐ कृष्ण। भगवान कृष्ण आखदा, "चल गल्ल मुक्की, में दवाई देआं।" उ'न्नै आखेआ, "दे।" पैरें आह्ली बक्खी भगवान कृष्ण खड़ोता। इ'नें चर्म चक्षुएं कन्नै परमात्मा दे दर्शन निं अस करी सकदे। साढ़ी केह् शक्ति ऐ इ'नें अक्खें कन्नै परमात्मा दे दर्शन? ओह्दा बड़ा तेज ऐ, बड़ी रुशनाई ऐ, एह् अक्खां निं दिक्खी सकदियां। भगवान कृष्ण ने उसी द्रव्य दृष्टि, हत्थ कीता, अपनी शक्ति दित्ती, उ'न्नै अक्खां खोलियां, उसी भगवान कृष्ण बंसरी बज्जे दे, मुकुट लग्गे दे, उस रूप बिच लब्भी गेआ। उसी ब्रह्मा लब्भा दा घरै आह्ले गी, उसी भगवान कृष्ण ने दर्शन दित्ते, पन्छानी लेआ। भगवान बोलेआ, "देवी, मंग जो मंग।" उ'न्नै आखेआ, "में कदें सत्संग नेईं सुनेआ, कोई भक्ति नेईं कीती। भगवान, 8 दिनें दे बिच तुसें मिगी पाई लेआ, मिगी होर केह् मंगां?" आखन लगा, "जो मंगी मी दे।" मनै च आया, मौका लग्गे दा ऐ। आखन लगी, "भगवान, हे कृष्णा, जो मंगग देगी?" उ'न्नै आखेआ, उन्नै आखेआ, "दोए टैम मेरे घर औना, मी चौकी लानी ते अपने हत्थें तुसें भोग लाना।" भगवान कृष्ण आखन लगा, "भलिये लोके, तूं सत्संग ते कदें नहीं सुनेआ, ते जेह्ड़ा किश तूं मंगेआ, एह् गै नहीं कोई मंगदा। इक अर्जुन ने मंगेआ ते इक तूं।" अज्ज बी इत्थै बी भगवान कदें प्रगट होई जा, आखै, "मंगो जो मंगना," ते तुसें केह् मंगना? सुट्ट 2 करोड़ रपेआ उसी। कोई मंगदा भगवान गी? भगवान गी उ'ऐ मंगदा जेह्ड़ा ज्ञानी ऐ, उ'नेंगी पता ऐ भई भगवान। भले लोके, मी वचन दित्ते दा, दो टैम आओ। आखने, "मी धियां पुत्तर नहीं चाहिदे, धियां पुत्तर बी इत्थै रेही जाने, चली जाना, धन दौलत बी इत्थै रेही जानी, कोई चीज नहीं कन्नै जानी, कन्नै जाना धर्म ते भगवान तू जाना।" तथास्तु आखेआ, सवेरै उठी स्नान कीता, लेपन फेरेआ, चौकी लाई, शरधा कन्नै रुट्टी बनाई, भगवान गी याद कीता, भगवान आई गेआ उस चौकी पर बठाया, कन्नै दर्शन करदी, निहारदी, कन्नै रुट्टी खलादी, भगवान शामी जल्दी आई जाया, कन्नै गै साई देई जंदी उस। इक दिन कथा, कोई म्हीना होई गेआ, इक दिन घरा आह्ला दपैह्री हल बाहियै आया ते फिट्टा लम्मा पेआ। ओह् उखली च मांह् पाइयै मांह् छड़ा दी ही। पैह्लें छड़दे मोली, मोला चला दी ही ते घरा आह्ला लम्मा पेआ, आखना, "भली लोके, पानी पलाया।" आखन लगे, "अच्छा।" ओह् आखन लगे, "हे भगवान कृष्ण, मेरा मोला थल्लै निं डिग्गै, जित्थै छड्डेआ इत्थै गै र'वै, पानी पलाई आओ, मेरे पति गी त्रेह् लग्गी।" मोला खड़ोता रेहा हवा बिच, ओह्दी केह् जुर्त ही थल्लै डिग्गी जाना, शक्ति ही नहीं। म्हल्ले दियां चार पंज जनियां उत्थै बैठी दियां हियां, ओह् र्हान होई गेइयां। कदें मंदर नहीं गेई, भजन इसी कोई नहीं औंदा, इन्न मोला कि'यां खलारी ओड़ेआ? उ'नें आखेआ, "कुड़े, तेरे च शक्ति कुत्थों आई इन्नी? मोला जित्थै छड्डेआ, हवा च खड़ोता रेहा।" उ'न्नै आखेआ, "मेरे च शक्ति आई कथा बिच्चा, तुसें गै मिगी लेता सत्संग बिच, मिगी मैंतर उत्थूं लब्भा। ते मोले दी केह् ताकत ऐ थल्लै डिग्गी जाना? सब भगवान कृष्ण दी किरपा ऐ।" ओह् आखन लगियां, "अच्छा।" ओह् ते बेचारी मुड़ी लेई पेई छंड पानी पलाइयै, ते ओह् आखन लगियां, "चल हां कुड़े, अस बी चलियै ट्राई करचै।" ओह् जेह्ड़ियां त्रै जनियां हियां, उं'दे च बी इक सिद्धी होनी ऐ। दो चलाक हन, उ'नें आखेआ, "खरे मोला नेईं खड़ोऐ, इसी इं'दे घर चलने आं, एह्दे कोला खड़वाने आं।" आखदे, "चल, पैह्लें तुं'दे घर गै चलने आं।" दो हन जेह्ड़ियां आखन लगियां, ओह् बी बेचारी टुरी गेई। उ'न्नै जागतै आखेआ, "कुत्थै डैडी तेरा?" उ'न्नै आखेआ, "हट्टी ताश खेढा दा, बला उसी।" "केह् करना मम्मी?" उ'न्नै आखेआ, "उसी आनियै दस्सङ, में कम्म निं तुगी दस्सङ।" ओह् गेआ, "डैडी, मम्मी बुला दी।" उ'न्नै आखेआ, "केह् करना?" उ'न्नै आखेआ, "कम्मा दा पता उसी गै।" जिसलै ओह् आया, "की बुलाया मिगी?" उ'न्नै आखेआ, "बुलाया बलूया कक्ख निं, मी उखली च मांह् लगी छंड, तूं खट्टा पर लम्मा पौ ते पानी मंग।" उ'न्नै आखेआ, "मिगी त्रेह् निं ऐ।" उ'न्नै आखेआ, "मोया नेईं पियां, कदूं तुगी आखेआ नेईं पियां, मंग ते सेही पानी।" ओह् बेचारा डरदा डरदा खट्टा पर लम्मा पेआ। उ'न्नै मांह् पाए दे छड़ा दी ते आखन लगी, "हे भगवान कृष्ण, पूरा म्हीना तेरी कथा सुनी दी ऐ, प्रभात फेरी नंगे पैरें कड्ढी दी ऐ, भजन बी किन्ने शैल गानी ऐ, बाज बी मेरी किन्नी सुरीली ऐ, ते मेरे पति गी त्रेह् लग्गी ऐ, मोला इत्थै खड़ोता ऐ।" उ'न्नै इक दिन सुनी, मोला खड़ोई गेआ, "मड़ा, मी ते सारी उम्र देई ओड़ी तेरे भजन गाने।" मोला डिग्गी पेआ थल्लै। आखन लगी, घरै आह्ला आखै, "तूं पानी पला दी ऐं जां केह् करा दी ऐं? एह् केह्ड़ियां शदैने आह्लियां गल्लां करा दी?" आखन लगी, "बलगी जा।" फिर भगवान कृष्ण गी आखदी, "भगवान, मेरी लाज रख, मोला खड़ोता र'वै।" उ'न्नै इक दिन कथा सुनी, तूं मोला खलारी ओड़ेआ, शक्ति देई ओड़ी। मी नंगे पैरें रोज प्रभात फेरी कड्ढनी आ, भजन बी तेरे किन्ने गानी आं, बाज बी किन्नी सुरीली ऐ। ते एह् भगवान, मोला खड़ोता र'वै, मोला थल्लै डिग्गी पेआ। उसी गुस्सा चढ़ेआ, उ'ऐ आड़ा मोला लेइयै घरै आह्ले गी मारेआ बगौंदा। आखन लगी, "मोया, फलाने दे घरै आह्ले ने पानी मंगेआ, फलाने दे घरै आह्ले ने पानी मंगेआ, मोला खड़ोई गेआ, तूं पानी मंगेआ ते मोला की निं खड़ोआ? अपना दोश गै निं औन दित्ता।" ओह् आखन लगा, "मिगी अग्गें गै पता ऐ, तूं मिगी पति अज्ज गै आखेआ, नेईं ते छड़ा मोआ आखनी ऐ। इ'यां निं मोले खड़ोंदे, मोले खड़ोंदे ने कोई अमल करै ते भगवान गी याद करै, ते अज्ज बी खड़ोंदे।" बोलो श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाले कृष्ण वाले की जय। कुतै समां मिलेआ कि हां, कुतै निंबले हां। हरि ओम। स्वामी सेवक हम तेरे, अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार शरण तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। ओ पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा, शरणागत बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। लोकपति स्वामी तुसी लोकपति, जो महिमा करके श्री चरण कमल। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। आरती जो कोई कर जावे, स्वामी जो तेरा यश गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा।